कुरान मजीद बुधण भी सवाब, बुधाइण भी सवाब। पर मुझे हबीब सोने फरमायो त रुगो कुरान जो वही दीदार करे त दीदार सा भी सवाब। फरमाए त पंजन शैन जो दीदार भी इबादत आ। एक कुरान जो दीदार, बो काबतुल्लाह जो दीदार। मां ताज़ो हिन साल बैतुल्लाह शरीफ जो हज पढ़ी आवा। वाह जो मज़ो आ मक्के पाक में, सुभान अल्लाह। मक्के में रब जो जलाल आ, मदीने में मिठे मोहम्मद जो जमाल आ। एक बैतुल्लाह जो दीदार, बो कुरान जो दीदार। नबी से फरमायो टियों ज़मज़म जे पानी जो दीदार। चौथों फरमाए त अबे अम्मा जे चेहरे जो दीदार भी सवाबा। पंजे नंबर ते हक वारे आलम जे चेहरे के रुगो दिसण सा भी अल्लाह अजर सवाब ॾींदा। अल्लाह से मांजे कलाम कुरान मजीद में फरमायो, फरमाई अक़िमिस सलात। हथ मथे करे जो कुरान सच्चो आ, ॾाढा ॾाढा जो कुरान सच्चो आ। जेको खणी आयो उहो मलाइक जिब्रील भी सच्चो आ। कुरान जे सोने मोहम्मद दे कल्ब ते लथो सोनो मोहम्मद भी सच्चो आ। कुरान जे शहर में आयो मक्के मदीने में उहे शहर भी सच्चा। कुरान जे मोकलो रब्बुल आलमीन, वो रब भी सच्चो। अल्लाह से फरमायो मुझा हबीब अक़िमिस सलात। सोना उथी, सोना उथी नमाज के कायम कर। सवाल यो तो पैदा थे त अल्लाह से इन आयत में अकीम जो लफ्ज शो ॻाल्हायो। कुरान में 550 दफा अल्लाह से नमाज जो जिक्र क्यों आ। हर जाए ते अल्लाह से यो हुकुम फरमायो अक़ीमुस सलात, अक़ीमुस सलात। नमाज कायम कयो। इए नथो चवे त फ़क़रउ सलात, उथो नमाज पढ़ो। न, नमाज के कायम कयो। इन जो जवाब उलमाए तफासीरन कुरान मजीद में यो लिखियो आ। नमाज पढ़ण बी शय आ, नमाज के कायम करण अञा बी शय आ। माना रब जो इशारो आ त मां अल्लाह वट जेका बरकत वारी वडे सवाब वारी नमाज आ त उहा कायम कबी आ। हिकड़ो पेशमान थे कद जमाती थियो, जमात सा नमाज पढ़ो। शो त जमात वारी नमाज बगैर जमात वारी नमाज को 27 दर्जा मथे सवाब रखंदी आ। मुझे रहमत वारे नबी फरमायो जेको मारू हणू भरू को शरई उज़्र भी कोने, आज़ान बुधी करे मस्जिद न अचे ऐं चवे त बस असां मेरे घर में पढ़ूं था नमाज। मां रहमतुल आलमीन आया नबी पो भी साहबा के चवा त काठियूं गॾु कनि। मां अहिड़नि शख्सनि जे घरनि खे बाहि ॾेई छॾां जेको घर में तो फर्ज़ नमाज पढ़े। घर में सुन्नत पढ़ी था सगो, घर में तहज्जुद पढ़ी था सगो, नफल पढ़ी था सगो, इशराक चाश तवाबीन पढ़ी था सगो। बाकी फर्ज नमाज अची करे अल्लाह जे घर में मस्जिद में पढ़ो। जरे मानो घरों निकरे तो वुज़ू करे त कदम कदम ते मां अल्लाह उन जो नेकियूं तो लिखराया। कदम कदम ते मां रब्बो न नमाज़ीअ जा सगीरा गुनाह माफ तो कराया। तवां असांखे अल्लाह से नमाज ॾींहं रात में घणियूं नमाज़ा ॾिनई। ॻाल्हायो तव्हीं ॻाल्हाईंदो त कुझु वाइज़ कंदासीं। जेके निंड पिया हो पंहिंजा ॿई हथ मथे करे चओ सुभान अल्लाह। रात जो 1:30 बजे वाइज़ ॼण सकरात वारे ते यासीन पढ़ण, न उथे न ॿुधे पर भुली विया। हलो शरीयत में भुल माफ़ आ। रमज़ान में जग पानी जो रोजेदार भुल में पियो तबे भला जेके जागो था उहे हथ मथे करे चओ सुभान अल्लाह। कुछ ॻाल्हाईंदा हलो तो सैयद जी भी दिल खुले ऐं कुछ कुरान जा लफ्ज़ ताके समझाए वठा। तवां असांखे अल्लाह से ॾींहं रात में घणियूं नमाज़ां ॾिनियूं। या अल्लाह 5 नमाज़ां छो ॾिनई? रब तो फरमाए मुझा बाना तो के इन करे 5 नमाज़ां ॾिनियूं मां
छो त तुझे हर इंसान जे जिस्म में मां रब साईं हवास भी पंज रखिया अखियुनि सां ॾिसण जो हवास आहे कननि सां ॿुधण जो हवास आहे नक सां सिंगण जी नेमत ॾिनी मां अखियुनि सां ॾिसण जी नेमत ॾिनी मां ये अखियूं अथी त उलमा जा दीदार करे थो अल्लामा राशिद ममून जो दीदार कयई मौलाना मुनीर अहमद ढोंकी साहब जी ज़ुबान में मिठो कुरान ॿुधई सही मौलाना अब्दुल्ला अब्बासी साहब जो कुरान ॿुधई इन गुनाहगार सैयद जी ज़ियारत थो करे ये कन ॾिना अथई तॾहिं त वेही आलमनि जो बयान ॿुधे थो जेकर या नेमत खसे छॾाए बोड़ो करे छॾियाए हिकु अखियुनि जी नेमत ॿियो कननि जी नेमत टियों नक ॾिनो मां जंहिंसां सिंगण जो हवास ॾिनो मां इहो नक तोखे ॿुधाए थो त मूसे जे घर में हलवो थो तयारु थिए इहो नक ॿुधाए थो त पाड़े में सयूं तयारु थियूं थियनि इहो नक ॿुधाए थो त साईं गुलाम मुस्तफ़ा जे मदरसे में मानी थी हले यो नक ॿुधाए थो त बिरयानी थी तयार थे नक ॿुधाए थो हाँ सही खुशबू अचे थी त ये शे हाँ खुशबू वारी या राहत वारी या बदबूदार पारू थी या भी अल्लाह नेमत ॾिनी ॾिसण ॿुधण सिंघण टे ऐं चौथी नेमत अल्लाह से फरमायो छुहण जी नेमत ॾिनी मां ही हथ ॾिना थमाए जिस्म जा उज़वा ॾिना थमाए रात जो पंहिंजी घरवारी सां हक़ अदा करे सियारे जी रात में भाकुर में निंड करे पंहिंजे सॼे ॾींहं जा थक थो लाहे हिते खिलंदा दिलि सां लॻे साईं गुलाम मुस्तफ़ा भी दुआ ॾिनी मां भी दुआ थो ॾियां जेके कुंवारा वेठा आहिनि अल्लाह करे हिन सियारे में शादी थी वञे घणियूं नेमतूं थियूं ॻाल्हाईंदा त हलो चार ॾिसण ॿुधण सिंघण छुहण चार पंजे नंबर ते नबी से फरमायो अल्लाह साईं हर इंसान खे चखण जी भी नेमत ॾिनी आहे काशे खाईंदे चखंदे सुभान अल्लाह यो जुबान जी चखण वारी नेमत आ जो सूफ जो ज़ाइको ॿियो थो लगे अंगूर जो ज़ाइको ॿियो थो लगे नारंगी जो ज़ाइको ॿियो आ हासी बिरयानी जो मज़ो ॿियो आ हलवे जो मज़ो ॿियो आ सैन जो मज़ो ॿियो आ या जुबान जी चखण वारी नेमत ॿुधाए थी त मशीअ जो मज़ो ॿियो आ बाकरे गोश्त जो मज़ो ॿियो आ या जुबान जे चखण वारी नेमत नूर शाह भिट जे सालाना जलसे में अचण वारो या अल्लाह जुबान के चखण जी नेमत ॾिनी आहे जेका ॿुधाए थी त फार्मी कुकड़ में मज़ो ॿियो आहे देसी कुकड़ में मज़ो ॿियो आहे ये पंज नेमतूं अल्लाह सही ॾिनियूं वरी यादि कयो ॾिसण ॿुधण सिंघण छुहण चखण अल्लाह जे हबीब फरमायो ये पंज नेमतूं तव हाणे अल्लाह असां खे न पंज नेमतुनि जो रोज़ानो सदको ॾियो साहबा जो से असां मिस्कीन गरीब आहियूं अल्लाह असां खे रोज़ इन नेमतुनि जो सदको ॾेई न सघंदासीं पाण फरमायो पोइ घबरायो छो था भला पंज वक़्त नमाज़ पढ़दा कयो ॼणो अल्लाह खे न पंज नेमतुनि जो सदको ॾेई छॾियो